जय। बाल गोपाल कृष्ण भगवान की जय। ए लाल, लाल सेवा लाल। ए लाल, लाल सेवा लाल रे। ए लाल, लाल सेवा लाल। ए लाल, लाल सेवा लाल। ए लाल, लाल सेवा लाल। बाबा। ए लाल, लाल सेवा लाल रे। ए लाल, लाल सेवा लाल। ए लाल, लाल सेवा लाल। ए राम, राम राजा राम रे। बाबा। ए राम, राम राजा राम रे। ए राम, राम राजा राम। ए राम, राम राजा राम। ए लाल, लाल सेवा लाल। हा, हा। ए लाल, लाल सेवा लाल। ए लाल, लाल सेवा लाल। ए लाल, लाल सेवा लाल। हो, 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 लाल, लाल सेवा लाल, बंजारा। हा। सेवादास महाराज। कारण की वोरो नाम लेसे कार्यक्रम सिद्ध सकेनी। हा, हा। कारण की सात समुद्रे पार मला छी, सेवा भाई श्री का प्रेम देव जी। आपण कसं सेवालाल, सेवालाल, सेवालाल बापू आपण एक धर्मगुरु छ। कारण की आपण मांडरे छा, सेवा भाया केगो, सेवालाल महाराज केगो, जाणजो छाणजो के बाद मानजो। पण सेवा भाया केरो को आत्मा वन जाणरे छा। हा बा। पण वो जे काई केरो मांडरे कोनी छा। अरे वा। कारण की ओर के अनुसार आपण चालरे कोनी छा। हा बा। का की जाणजो छाणजो पच मानजो। कारण की, हा, आज आपणे माईती बापू चलेगो। हा बा। कारण की काई छ, सकल पदार्थ हे जग माई भाग्यविना नर पावत नाही। हा बा, हा बा। कारण की आपण आज ओरे तेरवीरे कार्यक्रमेन सुद्धा हजर येते। हा बा। आणि आज आपणे पदमसिंग महाराज रे, कारण की प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम जगाचा विसावा। विसावा। वोरनुसार आपण दी भजनेर संधी मळी छ। हा बा। करता येईल कच? कारण की बापू चलेगो म्हणून हक्केर बानो छ। हा बा। ए खेळिया भारी खेलाडी रे, जोडले गो जलमेरी जोडी। हा, हा। ए खेळिया भारी खेलाडी रे। ए जोडाले गो जलमेरी जोडी। ए खेळिया भारी खेलाडी रे। ए जोडाले गो जलमेरी जोडी। हो, हो, खेळिया भारी खेलाडी रे, तोडले गो जलमेरी जोडी। हा बा। कारण की एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मानवाचा। हाई मनुष्य देह एक भागेती मळो छ बाबा। भगवंते वर कृपा केली कळेनी। मी माझ्या विना नाही बोलत, सगळं भगवंत वाचा त्याची। हा बा। कारण की जना आपणो कृपाचंद महाराज खरो केतो। वा, वा, वा। का की मनख्या चलो जावच बाबा। हा बा। पण बादेम पछतावच। वा। सारी वरे हातेर माई छ, आपणे हातेम काई छेई छा। छेनी। तुम निमतेर कारण छा। हा बा। कत काई एक परिणाम छेई छा। हा बा। भगवंत सूत्र ओर हातेम छ। हा। चालू माईती चल जावच बाबा। खेळिया भारी खेलाडी रे। ए तोडले गो जलमेरी जोडी। खेळिया भारी खेलाडी रे। ए तोडाले गो जलमेरी जोडी। खेळिया। डबल। ए खेळिया खेलाडी रे, तोडाले गो जलमेरी जोडी। खेळिया भारी खेलाडी रे, तोडाले गो जलमेरी जोडी रे। ए, जशी रामाची जाळी जोडी रे। हा, हा। शेषराव भाऊरी जोडी। हा, हा। जशी रामाची तारी वेदी जोडी रे, वशी शेषराव भाऊरी जोडी। खेळिया खेलाडी रे, तोडाले गो जलमेरी जोडी। खेळिया खेलाडी रे, तोडाले गो जलमेरी जोडी। ए रामाची तारी जशी जोडी रे। हा, हा। वशी शेषराव भाऊरी जोडी। हा, हा। रामाची तारी जशी जोडी रे, वशी शेषराव भाऊरी जोडी। खेळिया खेलाडी रे, तोडाले गो जलमेरी। खेळिया भारी खेलाडी रे, तोड देऊ जन्मेर तोडी। जसी राम सीतारी वेती जोडी रे, जसो आपणो शेषराव भाऊ छ, वसो वंदुर दोईरो जोड र, पण जोडी माईती भगवंत, वो खेळिया करा तोड लेगो, वोर परिणाम वोन मालम बाबा। तर ये भजनेबद्दल हमारे ससरो शिवदास धर्मा चव्हाण, वरसाडा तांडाकर, ये प्रेमी भाव सावंती, आपणे भजनी मंडळी 21 रुपया सप्रेम भेट, कारण की तेरवीर दा बी आपणेन आज हजर मळे, आणि आज बी वंदुर काहीतरी भाग्य छ। बरोबर केर। हा, उका धावरू ये भाव सावंती सुद्धा 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। खेळिया भारी खेलाडी रे, खेळाले गो झाला मेरी जोडी। ए खेळिया घणो खेलाडी रे, तोडाले गो झाला मेरी जोडी। चार बेटा आणि वरी बोडी छ। कारण की बापू कोडी कोडी धन कमाताणी संसार ओरो बणायेर बादेर माई बेटा अन बोडीन छोडगो। ई मायारो झूठो पसारो छ बाबा, मनक्या एक दन आणू जाणू छ, पण जगेर माई काहीतरी कीर्तिरूपी दिरू छ। कारण की आज ओर बेटे बेटा आज भाग्यवंता घरी भजन पूजन। कारण की आज 12 महिना आगे बापून जायन आज ओर पुण्यतिथी मनाय छ। वा, वा, वा। कारण की बापेरो काहीतरी पुण्य कमी वेगो ये, तर आज ओर अन्नदान किदे, अन्नदानेर बादे ज्ञानदानेर माई, ओर भरम साठी विचारो आत्मा सुख शांती मळी जाय। वा, वा। खेळिया भारी खेलाडी रे, खेळाले गो झाला मेरी जोडी। ए खेळिया घणो खेलाडी रे, तोडाले गो झाला मेरी जोडी। हो, कारण की सारी कमाताईन बापू लार मेलगो। कारण की आज जगेर माई देखा जा आपण, पुन्हा मळ्याळो छेई बापू चलेगो, पुन्हा मळेनी। धन संपत्ती सारी हातात रच बाबा। कोई सोबतेम ले जायची, नामस्मरण कीर्तन सोपे जळतील, पापे जन्मांतरी छे। कारण की जतेताणी बापू येतो, जन पुण्य कोपे असल्याची किंमत नसल्यावर कळच, जन आपणे माईती चलेगो जन ओर किंमत कळरी छ। मळच काई भिया, मळच काई रा, ये बापे सरीको बाप देखे तो दुनियामा। मळच काई ज्ञानी, मळच काई रे। बापे सरीको बाप देखे नाही दुनियामा। ओ, मळच काई भिया, मळच काई रे, ये बापे सरीको बाप देखे तो दुनियामा। अरे मुरत से कीरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। कारण की बापू चलेगो, आज मळेन रकामे छेई। छेनी, छेनी। कारण की आई जे मूर्ती से पुन्हा मळे छेई। लाख रुपया दियो, मळेन रकामे छेई। मळेनी। मळच काई भिया, मळच काई रे, बापे सरीको बाप देखे नाही दुनियामा। मळच काई भिया, मळच काई रे, बापे सरीको बाप देखे नाही दुनियामा। एक एक यवनीर कोटी फेरा, ये रे बाप लागो तो न मनक्यारो तारा। भूलगो काई रे, भूलगो। मळच काई ज्ञानी, मळच काई रे। मळच काई भिया, मळच काई रे। ए, चार बेटा रे, छोरो संसार। कती कमी कोनी पडे दिनो दोरा। मुलगो काई रे। ए बापे सरीको बा। ओ, चार बेटा बोडी रो सुखी संसार, कती कोनी कमी पडी दिनो दोर। कारण की बापेर काळजी जते ताई बाप छ, जते ताई बेटान फिकर छेई। कारण की मारो बाप छ कन ओन अधिकार धाक छ, छाया छ, छत्र छ। जन काई बाप चलेगो जन उघडे जावच। कारण की स्थिती छ बाबा, ई बापेर धाक छ, जन कधी संकट आवच, जन मारो बाप जर रेतो, तो मन हिम्मत येती, जन किम्मत आवच। कारण की बापे बिना झुटो पसारो छ, जेन बाप छेनी, जेन बापेर किम्मत कळच। मळच काई भिया, मळच काई रे, बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। मळच काई भिया, मळच काई रे, बापे सरीको बा, देखे काई दुनियामा। ए, बाप मारो कचा कीधो करमेम काई। कोडी कोडी धन कमायो मेलो जागे ओई। पुन्हा भेट काई रे, पुन्हा भेट काई रे। बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। ए बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। ए बाप मारो कष्ट कीधो करमेम काई। धन संपत्ती कमायो ओई ओई ठाई। पुन्हा लेगो काई रे, पुन्हा लेगो काई रे, बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। मळच काई भिया, मळच काई रे, बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। हो, हो, बाप मारो कष्ट कीधो करमेम काई, कोडी कोडी धन कमायो, ऊ एक पाई। कारण की बाप जर आपण बाल बच्चा सारू नानक्याती मोटो करच, कोडी कोडी धन करण काई मारो बेटा रो वाचवी चाय, ओरो नात्या पोत्या लंग ओरो ध्यान रच। तर ये भजने बद्दल आपण वंदुर बेटा फुलसिंग शेषराव, ए भाऊ सावंत 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। मळच काई भिया, मळच काई रे, बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। मळच काई भिया, मळच काई रे, बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। ए, संसारेमा वेला भोगे कष्ट कीधे भारी। तोडताणी कीधे ओई मजुरी। वन गिगे काई रे, वन गिगे काई रे, बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। मळच काई गंडो, मळच काई रे, बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। हो, संसारेम वेला कीधे वो पाई पाई। कारण की बाप रोज मजुरी करताणी, अरे याडी मारो बेटा राचो विचार करताणी, कारण की चालू चालू, अरे हृदय तो ओरो ध्यान रखाडच, का की ई संसार एक वेंडो छ बाबा, संसारे पाई बाबा सारी विलीन वेताणी, ऊ सारी कारभार सुरू करन चल जाव बाबा। पण पुन्हा ऊ मळ्याळो छेई, पण ओर सारू जते ताणी छा आपण, याडी बाप छा जते ताणी किंमत कळेन चावच, जायेर बादेम काई छेई। मळच काई वेलो, मळच काई रे, बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। मळच काई भिया, मळच काई रे, बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। ए, नानक्याती मोटो करन जीव पाड। संसारेमा लगाए वाड। ध्यान दे कोई रे, ध्यान दे कोनी रे, बापे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। बाई विलीन वेताई बेटे बाबा, कारण की मारे बेटी बेटा राज विचार करताणी आज बापू चले गो, 12 महिना आगे पुन्हा आये नी। कारण की मनक्या एक वेळे मुळे पुन्हा छेचा। कारण की जीतापणेमा आपणे याडी बाप काई ओळखीन चालच। एकदा चले गो मनक्या, चल जावच। पुन्हा काई छेचा बाबा, मळच काई वेंडो, मळच काई रे बाबे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। ए बाबे सरीको बा, देखे तो काई दुनियामा। ओ, दुनिया मळेनी वर सारू। ई एक एक योनी कोटी कोटी भराई मानव जन्म आपणेन बडे भागेती मळो छ बाबा। वा, वा। चलो जा पुन्हा मळेनी। बडे भागेती मळो जन्म रे, बडे भागेती, बडे भागेती पिळो सोने। बडे भागेती मळो जन्म रे। हो, बडे भागेती मळो जलम रे। पिळो सोनेती, पिळो सोनेती बडे भागेती। हाई जीवन बडे भागेती मळो हेच। ए सोनेती पर पिळो छ। कारण की आपण तू वागा लेणो। संतांच्या संगती मनोमार्ग गती कळावे श्रीपती येणे पंथे। अरे आपणेन जर नामूच, नामास पै कीर्तन सोपे, नामेती बळ छ, नामे पवित्र छ। कारण जी बापू राज पुण्य मरण छ, वर पुण्यम जर काई कमी छे नामदानेती, तू श्रेष्ठ होच। बडे भागेती मळो जन्म रे, पिळो सोनेती, पिळो सोनेती मळो जलम। बडे भागेती मळो जलम रे, पिळो सोनेती, पिळो सोनेती मळो भागेती। लारेरी पुण्याई फळ दोन पायो, करताणी नर जलमेम आयो। वगा धोकेती पिळो सोनेती भागेती रा। बडे भागेती मळो जलम रे, पिळो सोनेती, पिळो सोनेती बडे भागेती। ए, लारेरी पुण्याई भिया फळ दोन पायो, करताणी तू नट मानव आयो। ओना भोगेती पिळो सोनेती भागेती रा। बडे भागेती मळो जलम रे, पिळो सोनेती, पिळो सोनेती भागेती रा। हो, एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वार मनाचा। आपण कसा की काहीतरी पूर्व पुण्य ही, पूर्व पुण्य वेदी करताई आपणेन मानव देह मळो छ, आणि आपणेन हेच देहेर माई कळरो छ। ज्ञान, ध्यान, ज्ञान, खारो पिको सरको आपणेन हेच देहेर माई कळच। आडे मारलेन कळेनी, करताई कृष्ण भगवान कियो की बाबा, हे जलमेर माई तोन कळच। मीराबाईन जेर पचायो, ओ जो ओ जो समिया। अर्जुनेरो गर्भ भरायो, ओ जो समिया। ओ जो समिया। ओ, जय सेवालाल, जय सेवालाल।